ए, कोन? ए भैया, ए भाटो। हैं? मैं घुस रहे हूँ। अबे साले, तू ला भी लेकिन मैं का बताऊं साले, मुसीबत है। हल्का लागिस रे। आहा, कतका बरसात हे, दरुहा हरा पूरा छेछे लेदर करके चल दे रे। एकदम दिमाग खराब, कइसे जाओं मैं? अभीच्चे गिस हे भाई, दिमाग खराब कर। ए जी, ए जी। अरे, का वो? काबर अतका गंदगी मचाए हो कथों? अरे, मैं वहाँ गेच नहीं हूँ। नहीं गे हा? हाँ। त बरसात कइसे हे? मैं कइसे हो गे? अभीच्चे गे हा तुमन अंदर भाई, वहाँ निकल के। अरे, खटखटा रहे हो, तो भाई घुसे रिहिस, फिर वापस गया। बरसात एकदम। तो क्या कुछ भी कर, मैं नहीं करे। काय होगे भैया, काय होगे? अरे देख ना, कोन टट्टी खोरी में घुसे, मैं का जानंव, मैं देख नहीं हूँ। ए, मैं जान डरे हंव, मैं पक्का जान डरे हंव। का? एखर भाई पोकर्रा पोके हे। अइसे का? हाँ, दिन भर किचिर किचिर गुटखा बोजा तो पोक के आगे हे। खाए आलू चरच्ची। ए, तो भाई, क्या बोला? अब मैं का जानंव? देखे गे रहूं का सेप्टिक मा? बड़ा बात है साले, मैं कुछ नहीं करूँ साले, जबरदस्ती का तो का मुसीबत है यार। नो। काय? मैं नहीं करा, तो भाई जा बुला, पूछ। पूछना जाना वो। तुमन आया कि नहीं, तेला बताओ मोला। अरे, मैं नहीं गया वो, तो भाई गे रिहिसे। भाई गे रिहिसे? हाँ। बुलाओ टूरा ला। बुला। आत रे, बाबू। बुलावत हवे। घुसन का तुमन तिरेच म चिपके रहिथव। साले गुटखा वाला मर गया। काय दीदी? तैं गे रहे सेप्टिक? सेप्टिक? हाँ। नहीं गे रहे हंव। सुन लिए। मैं कहाँ सेप्टिक उप्टिक गया? भाटो गिस ओतका टाइम देखे हंव मैं। झूठ मत बोल, बता दे। तैं गे ना भाटो। तुमन गे रहे हा, अउ तुमन जाओ पानी डाल के आवा, सफा करके। तोर से मैं नहीं करती हूँ, भगवान कसम कहत हूँ। टट्टी खोरी माँ कसम बोस के कभू नहीं साफ करत हूँ। जा डाला पानी। हाँ, ठीक है, जा। सारे टट्टी खोरी साफ करवा। मजा आ गया, मजा आ गया रे। का जात मजा आ गे? मजा आ गया, मजा आ गया रे। का जात मजा आ गे? भारी नाचत हस। जीजा ला टॉयलेट साफ करवा, तेन मजा आ गे। हस रे कुकुर। तोर नाम से बिचारा ल मैं सेप्टिक भेज दे हंव। टॉयलेट साफ करवाओ दीदी, काबर जानथस? काबर? मैं ह पोके हंव, मैं ह हगे हंव, ओला साफ करवाए हंव। अब जबरन मोला गाली नहीं बकियो। ओ तैं जान, मैं का करूं? तैं जान। चल जा। झंझट करत हस। जबरन बिचारा ल मैं भेज दे हंव। साले, पोके हो साले, मैं साफ कर दूं। का करों साले, बाई चक्कर में सब करे पड़थे। साफ करे हंव जी। हैं? परेशान दिखत हव। मोला माफ कर दव जी। साले टट्टी खोरी साफ करूं, परेशान नहीं हूँ। हाथ ला नहीं धोए का, कैसे? तो का हो अभी? साबुन में धो। महकत हे, दूरिहा रखा हाथ। हाँ, अब मुंह बस साफ तो बना। ठीक है, तो सुना ना। हाँ। मोला माफ कर देवा जी। का हे ना? हाँ। दाऊ ला सुबह कन मांगिस हे खाना। हाँ। त खाना दे रहे हंव। हाँ। आलू चना खाए रहिस हे। हाँ। संभलिस नहीं हे जी। त वो हमार दुआरी लेके उहाँ अंदर के जात तक ले छरछरा डारे रहे हंव कहिके हाँसत रहिस हे भाई। देख बोच के। हाँ। तोला बोले रहे हंव, मैं नहीं करे हंव, ते माने नहीं हस, लेकिन तोर मया में उहू करे हंव। लेवा ना जी, वो सब बात ला भुला जावा, मया करथव ना, हाँ। त माफ कर देवा। ले, ठीक है। चल, चल, हैं? 5000 रुपया पूरा अपन संगी में उड़वा दे। चल, दीदी ल बतात हंव मैं। चल, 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 चल। ए दीदी। काय? एती आ, एती आ, एती हो। ए हा 5000 रुपया ला अपन भैया मेर मांगिस हे। हाँ। ओ 5000 ला अपन संगी मन ला पूरा खचाखच, खचाखच, खचाखच पैसा उड़वात रहिस हे। अब मोला ते 5 रुपया देथस, तेकर जी झलमला जाथे, हैं? अरे 5000 उड़वात रहिस हे। ले चुप तो तैं, शांत रह। देख नोनी, दाई ददा मन के रेंगे के बाद म तुम्हार भाई ह दतकी बड़ ले दतका बड़ कर सबसे पहले तैं मोला एडवाइस मत दे, मोला मत समझा, मोला कुछ नहीं समझना है। हाँ, मैं कैसे समझाऊं? देखा, बचपन ले तुमन ला अतका बड़ ले अतका बड़ करिच। हाँ, करिच। तुम जब पाथा तब पैसा मांगथा। तो बड़े तो ओतका नहीं करही वो, तहूँ अलकरहा गोठियाथस। हाँ, मैं मानत हूँ दाई, तुमला नहीं दिही, कोन ला दिही बतावा? हैं? बात ये हवय कि आज मइके म हा 5000, 10,000 ला उड़ा उड़ा के आथा। वो दिन वो तुम्हार सहेली के बर्थडे रहिस, तेन दिन 10,000 लेगे रहे, एको रुपया धर के तो काबर नहीं उड़ाबो त? पैसा हमार भैया के। ठीक है गा, दिन भर हटर हटर कमाए जाथे वो ह, त दू पैसा ल देखे ल मिलथे, हैं? त ओखरे पाय के कहत हंव, कल पर अंगना चल देहा। आज तो बढ़िया घर म हा। तोर भैया तोर कना कतका मया करथे। ते 5 कथस तोला 5 देथे, 10 कथस त 10 देथे, हैं? ते जे 1000 मांगथस ते 1000 तोला देथे। तोला जब तोर भैया हर अतका मया म अतका खर्चा कर सकथे, त तोरो तो मया होही दिल म अपन भैया के प्रति। ओखर दिन रात खून पसीना के कमाई रथे, एक एक रुपया ल जोड़थे ओहा, कि हमन ला कभू कखरो सामने अइसे भीख मांगे ल मत पड़े कहिके। रखे रही भविष्य म कभू, हमन अभी दू हन, दू ले चार होइंगे, काम आही ना, हैं? त घर बर जरूरत पड़ही। हाँ भाभी, सही कहथस तैं। हाँ, त भैया, ए भैया। हैं? हाँ तो। काय? मोला माफ कर दे भैया। मैं अब कभू गलत चीज म खर्चा नहीं करंव पैसा ल। हमर भाभी समझाइस हे, मोला समझ म आ गे। सिर्फ पढ़ाई लिखाई म खर्चा करना भैया। का बात है, चलो। सुबह के भूले अगर शाम को घर आथे तो भूले नहीं कहे। हाँ भैया। अच्छा सीखे, सुधर गए। हाँ। हकीकत में ऐसे काम में लगाओ कि चार पैसा घर में फिर आवा करे। हाँ भैया। और कल शादी करके जाबे तो वहू घर ला संभालबे, ठीक है? हाँ भैया। और यही कथे हमर मन के बोचकू और बोचकन के मया। मया।